मोर नाम तो दादा बता देलक का नाम है के, बहुत कोई तो चिन्हल भी और वीडियो में दिख दिख के जान देला कि का नाम है के। तो रौरे मन से सवाल से शुरू करबो। रौरे मन कर जे घर पीठा है के, रौरे मन जहाँ घर बने के आहा, उ के कर जमीन है के बतावा तो नहीं करे के कंपनी करे के कहे कोला कितना कोई उठा हाथ उठाओ तो। आगे का होतो। ओ एखन नहीं कहल। अच्छा, और सरकार का जमीन है के कहे कोला? सरकार कर भी ना ले, कंपनी कर भी ना ले, तो नहीं करे के। ठीक, बढ़िया बात जान के अच्छा लगलक। वाकई में हमने का जमीन पहले से ही, जब देश आजाद नहीं हुए तब से ही हमनी का जमीन रहलक, एखन भी एक खेती बनाए के लायक जगह तब तैयार हो जाए, ओकर बाद वहाँ चाय कर खेती लगावा, चाय कर पौधा के लगावा और ओकर बाद में के बढ़वा के रेडी करे के रास में कुछ समय के बाद में तैयार हो पते तोरा नहीं चले हमने मन के लामल जाए रहलक। तो रौरे मन कर गौर करबा, सही समय में हमने मन कर जे पूर्वज मने का कर रहे जे कुछ कुछ जे जमीन रहलक जे जंगल झाड़ के सफा करे कर बाद में खेती लायक कर बना लेन चाय बागान ले। से टाइम में east India company हमने मन के रहे के लिए कोनो घर द्वार नहीं दी रहलक। एक तो टेंट रहे, टेंट में हमने कर आदमी मने रहत रहे, लेकिन हमने मन कर आदमी तो कोनो भी जगह में घर द्वार बनाए के लिए एक्सपर्ट रहे नहीं, जंगल झाड़ के तूड़ फाड़ के सफा कर के घर द्वार बनाई लीना में कोनो भी जगह में। तो हमने मन कर जे पूर्वज बन रहे वो मने का कलन कुछ कुछ जंगल झाड़ के सफा उफा करे कर बाद में मने अपन रहे के लायक करे तो गांव के बना लेन। बात के बढ़िया से सुनबा, बढ़िया से बुझबा, हन से लास्ट में जे पहुंच रौरे मने बुझे के सकबा कि शुरू से ही हमनी का जमीन तो एखन जे गांव के देखो था जगह कंपनी अपन कहेला, सरकार अपन कहेला, रौरे मने अपन कहल, तो कैसे न करके हमनी करे के बुझे के सकबा। का करलन कंपनी के जमीन के दी देलन है कि नहीं, जेकर वजह से आज का हो जाते हमने जगह ना काम है ना हमारे जगह घर बैठा है ना ही हमने जगह जगह जमीन है। तो जे घड़ी हमने कर 1850 में हमने कर पूर्वज बन के लेके आले, ओकर बाद में सबसे पहला उनकर काम रहलक जंगल झाड़ मन के सफा करा, ओकर बाद में चाय बागान कर खेती जमीन के तैयार करा, ओकर बाद में हम आप कुछ कुछ जमीन जगह मन के सफा करे कर बाद में अपन घर बिठा के बना ले। तो 1850 से लेके 1947 जगह हमने कर देश आजाद होलक नहीं, कितना साल में 1947 में, तब तक कोनो भी असुविधा नहीं होलक, कोनो भी झंझट नहीं होलक। और हमने कर जे देश का संविधान बनलक 1849 में, से टाइम में डॉक्टर भीमराव अंबेडकर द्वारा संविधान का लिखल गेलक, सेकर में साफ साफ कहल जाइए कि 1800 1900 माफ करबा 1849 में 1900 ना मुष्टि भारत देश का सबसे पहला जे मूलवासी है के वो आदिवासी, मतलब जे घड़ी भारत का सृष्टि होलक से समय से एक तो जय तालक आदिवासी वो यहाँ कर मूलवासी है के और ओकरे भारत देश में अधिकार बनेला जल जंगल और जमीन में, मतलब भारत देश का मालिक सबसे पहला मालिक है के आदिवासी। रौरे मने अपने आप के आदिवासी मानल तो रौरे मन कर ही पूर्वज सृष्टि कर लेन वहाँ हमनी कर भारत में और ओकर वंशज हमनी मने के, तो देश कर मालिक पहला मालिक हो गलक आदिवासी। ओकर बाद में संविधान में लिखल है, ओकर बाद में आई गलक 1953 साल, जेकर में पश्चिम बंगाल सरकार द्वारा एक तो कानून बनाल गेलक, वो कानून का नाम है के waste Bengal land acquisition act, मतलब हिंदी में काव्य होने से भूमि अधिग्रहण नियम 1953। उकर में कानून का बनलक जितना भी चाय बागान कर जमीन के अलावा दूसरा कोई मन जगह है, जैसे कि ज्यादातर भाग तो हमने कर आदिवासी मन जगह जमीन डाला नहीं, कल जंगल झाड़ मन के तोड़े कर बाद में उन्हें का कर रहे खेती लायक कर जमीन बनाए रहे, तो से टाइम में जमीन के अधिग्रहण करल गेलक। एक तो से टाइम में कंडीशन हो रहा कि जमीन देवा बदले में एक तो परमानेंट काम और लेबर क्वार्टर लेवा के से टाइम में हमने मन के का देवल गेलक जमीन के बदले में लेबर क्वार्टर देवल गेलक और हमने उनके परमानेंट काम देवल गेलक। रहे में फोकट में परमानेंट काम लेबर क्वार्टर नहीं पाई। मोर आयो जे टाइम में शादी होलक ओकर बाद में मोटा मोटी 1977 साल में। बताला कि बाबू, हमनी मन का तो दूसरा जगह गांव रहलक, जेकर में मोटा मोटी हमें 15-20 परिवार रहली। तो से टाइम में हमनी मन से 6 बीघा जमीन रहलक, कुछ 6 बीघा जमीन के लेगलक। लेवे कर बाद में हमनी मन के दुई ठो अपार्टमेंट का मर दुई ठो लेबर क्वार्टर दी है। तो ओकर से साबित हो जाते है, मोर ओकर वीडियो भी बनाए के रखो मैं, जे हमनी मने 6 बीघा जमीन दिले, ओकर बदले में दुई ठो अपार्टमेंट काम और दुई ठो लेबर क्वार्टर दिए। एखन भी हमार जगह दुई ठो लेबर क्वार्टर है का दुई ठो अपार्टमेंट काम है। नया गिनती कोनो नहीं हुई है। तो ओकर से भी साबित हो जाते है कि वाकई में 1953 साल में ऐसन को जे एक्ट बन रहा, ओकर हिसाब से हमनी के आदमी मने अपन जमीन के दिहन, बदले में लेबर क्वार्टर और पार्लियामेंट काम के पाई। और मैंने फोकट में लेबर क्वार्टर और पार्लियामेंट काम के नहीं पाई। उगरे एग्रीमेंट होला कि रौरे मन के पार्लियामेंट काम और लेबर क्वार्टर दल जाई। से टाइम में एक तो खेला होला, कंपनी तो खेला करला। का खेला करलक, ध्यान से सुनबा। 3 बीघा कर बदले में रौरे मन के एक तो लेबर क्वार्टर और एक तो पार्लियामेंट काम देलक नहीं। जमीन देला और काम पाला और लेबर क्वार्टर। लेकिन वो लेबर क्वार्टर के कहाँ बना के रहलक? कंपनी अपन जगह के देखा तक नहीं। तो और मन के जे पूर्वज मने जे गांव के बसे रहे नी अपन मेहनत खून पसीना से, ओह जगह में, ओह गांव बीटा में लेबर क्वार्टर बैठाई देलक। ई जगह खेला होलक। वो मन के अपन जमीन खोज के दे के दरकार रहलक। एक तो हमनी मने 3 बीघा जमीन भी देली, एक तो लेबर क्वार्टर पाली और एक तो पार्लियामेंट काम पाली। और जे क्वार्टर के काम बैठालक, रौरे मन के जे पूर्वज मने जे गांव बसाई रहन, जे अपन खून पसीना कर रहलक, अपन जमीन रहलक, हुआ लेबर क्वार्टर के बैठालक। ई जगह पहला खेला होलक। लेकिन से टाइम में कोनो भी सरकार या कोनो भी कंपनी हमनी के नहीं कहलक कि कंपनी का जमीन, ये सरकार का जमीन। ओकर बाद में आगे बढ़ोती हमने मने 1955 में ये जगह और बड़का खेला होलक। 1955 साल में और एक तो कानून बनालक पश्चिम बंगाल सरकार। वो कानून के कहल जाए वेस्ट बंगाल लैंड रिफॉर्म एक्ट 1955, मतलब भूमि सुधार अधिनियम ऐसे बोलते हैं सर, भूमि सुधार अधिनियम, भूमि संशोधन अधिनियम 1955। से टाइम में सरकार तो और बड़का खेला करलक। का करलक? रौरे मन कर जे हमनी के पूर्वज मन कर जे जमीन रहलक, जहाँ लेबर क्वार्टर के बैठे रहलक, वो केकर जमीन रहलक? हमनी मन का बाबा मन कर रहलक नहीं, हमनी का दादू मन कर रहलक। वो कंपनी कर रहलक का? सरकार कर रहलक का? नहीं। तो जे टाइम में 1955 में जे भूमि सुधार ये कानून बनालक, से टाइम में का करलक? वो जे गांव बीटा रहलक, जेकर में लेबर क्वार्टर बने रहलक, ओके का कामे दर्शा देलक, रिकॉर्ड करलक, लीज कंपनी के अंदर में शो करलक, रिकॉर्ड करलक। जेकर हमनी मन कर जे पूर्वज मने पढ़ा लिखा तो नहीं रहन, से टाइम में तो स्कूल कॉलेज कर कोनो सिस्टम में नहीं रहलक, जागरूक नहीं रहन, पढ़ा लिखा नहीं रहन, तो से टाइम में मने जाने के लिए नहीं सकलन। और से टाइम में हमने कर जे गांव बीटा होलक नहीं, 1955 साल से जमीन तो रिकॉर्ड कर अनुसार कहाँ दिखा लेखन? लीज जमीन में। रौरे के जो गांव है के नहीं, लीज जमीन के भीतर दिखाल के नहीं दिखाला? लेकिन का लीज जमीन के भीतर है क्यों? तो नहीं। रौरे में तो शुरू से ही रहलक, एखन भी है, आगे भी होगी। लेकिन एखन और चालाकी करो था सरकार। कहा? 2023 में। एकर में का कहत है? 10 अप्रैल 2023 का जो कानून है, हमनी कर कौन बोलेंगे? हाँ, बोल दूंगा। तो 2023 10 अप्रैल में और एक तो पश्चिम बंगाल सरकार कानून बनालक, ये और डेंजर है। एकर में का कहते है कि जितना भी लीज चाय बागान है, उके में चाहे वो तराई कर हो, दुआरस को हो, जलपाईगुड़ी हो, पहाड़ हो, उत्तर दिनाजपुर हो, चाहे अलीपुरद्वार हो, जितना भी लीज चाय बागान है, वो लीज चाय बागान के मैं फ्री होल्ड करबो। मतलब कंपनी के तो लीज में दिए नहीं सरकार, तो ओके फ्री कर देवी। फ्री करे कर बाद में का करे? वहाँ चाय बागान कर खेती है, ओके हटाई। काले हटाई? बड़का बड़का पूंजीपति मन के बेची, टाउनशिप बनाई, हुआ शॉपिंग कॉम्प्लेक्स बनाई, शॉपिंग मॉल बनाई। मतलब पूरा बात कह के ले जावे उनसे, अब चाय बागान का जमीन लीज से हटे कर बाद में फ्री होल्ड होई। फ्री होल्ड कर बाद में पूरा कर पूरा जमीन सिलीगुड़ी, कोलकाता जैसे टाउनशिप बनी। तब भी हमने मन का देखल जाते हैं कि हमने का रखो का खतरा होते रोजगार कर। जे चाय बागान के हटाई के अगर वहाँ टाउनशिप बनाई, तो रौरे मने 95% जे चाय बागान में काम करोला, जेकर रोजी रोटी, घर द्वार, छुआ पुता मन का पढ़ाई लिखाई कहाँ से चलो थे? चाय बागान का भरोसे। रौरे मन का रोजगार कहाँ जाई? का है ओकर तो चिंता करबाते के किनाले। और ये कानून तो बन चुके है, एखन दूसरा कोनो दो राही बात नहीं के जे नहीं होगी। कानून बन चुके, मतलब 100% वहाँ टाउनशिप बनबे करी। तो चिंता करे कर बात है कि वहाँ हमनी कर आदमी उनका जो रोजगार है, वो रोजगार तो कहाँ जाई, ओकर का होई, जेकर बारे में पश्चिम बंगाल सरकार के हमने उनके चिंता भावना करके सोचे के विचारे कर के खुश खुश के देवी। और ओकर में लिखे, सर्वे करे कर बाद में लिखे ओकर में 1 अगस्त 2023 कर नोटिस में कि जितना भी सरप्लस और अनयूटिलाइज लाइन है, मतलब नदी के किनारे जैसे बेकार पड़ल जमीन है, तो उसे उसे जगह के सर्वे करी। सर्वे करे कर बाद में रौरे मन के उसे उसे जगह में 3 कट्ठा रिफ्यूजी पट्टा के देवी। के मन के देवी, बता लो मैं? जे मने रिटायर होए के लिए जाता, जे मने रिटायर हो गेला। यहाँ में परमानेंट काम वाला मन के नहीं कहियो, परमानेंट काम वाला मन के देवी कह के। खाली परमानेंट काम वाला रौरा मन बताबिन का देवल जाए कह के। तो रौरे मन देखो था, रौरे मन के का कहल जाते कि रौरे मन का जगह जमीन भी न के और मन का घर द्वार भी न के। लेकिन रौरे मन के शुरू से हमें बता लो कि रौरे मन के इतिहास है, वो इतिहास के टटोल के देखवा होने से रिकॉर्ड का मिलो थे, शुरुआत से ही रौरे मन का जगह जमीन है, शुरुआत से ही रौरे मन का घर बिटा है। लेकिन चालाकी तहत में, एक सौ षड्यंत्र तहत में का करेन मने रौरे मन का जगह जमीन के भी लगलन, लेबर क्वार्टर के बिठालन। ओकर बाद में एखन कहल जाते है वो कंपनी का जमीन के। फिर एखन कहल जाते कि रौरे मन के जगह भी नहीं के, रौरे मन जगह घर द्वार भी नहीं के। से रौरे मने रिफ्यूज कर कैटेगरी में आवता, मने रौरे मने रिफ्यूज है का। से रौरे मन के 5 डिसमिल रिफ्यूजी पट्टा देवल जाई। तो का रौरे मन लगबा अपने आप के रिफ्यूजी मानोल? नहीं मानोल नहीं, तो हमने मन के तो लेक नहीं के। लेकिन चिंता करे कोला बात है के रौरे मन तो नहीं लगवा, लेकिन जगह जगह में देखो था नहीं कि जगह जगह में मैं तो शुरुआत में ही आलो होने से जाके फोन कर लो कि रौरे मन कर गांव में क्या कोनो सर्वे आई है का, जगह लाइन कर मेजरमेंट करल जाते हैं। तो कभी ध्यान करबा, 1 अगस्त 2023 का नोटिफिकेशन में साफ साफ कहल जाइए जे रौरे मन रिफ्यूजी है का, तो रौरे मन के सर्वे करे कर बाद में रौरे मन के 5 डिसमिल रिफ्यूजी पट्टा देवल जाई। तो बेलारो ऑफिस बटले जे सर्वे टीम आवत है और रौरे मन के गांव के का करो थे? सर्वे करो थे। का करे के लिए, का करे के लिए सर्वे करो थे? रौरे मन के 3 कट्ठा रिफ्यूजी पट्टा देवे के लिए। और वो नोटिस में साफ साफ लिखो ले कि रौरे मन के दूसरा जगह में जहां चाय कर खेती नहीं होते, नदी कर किनारे में, उसन उसन जगह के खोज खोज के रौरे मन के हुआ का देवल जाए? 3 कट्ठा पट्टा देवल जाए। और जो सर्वे टीम होते, वो का कहते? रौरे मन जे घर बिठा में यहाँ जे जगह में दखल करके रहेगा, वह जगह में रौरे मन के खतियान देवल जाए के बताल जाते। देखा हुआ कही के तो हमने मन कर कमला बगान में, ओकर बाद में फिर हमने मन कर गंगाराम में सर्वे टीम शुरू शुरू में आवत रहे सर्वे करे के लिए। से टाइम में हमने मन कर जे गांव का दादा मन रहन, अगुआ मन रहन, से मने सवाल कर खाली कि जे सर्वे करे के लिए आइस तो हमने मन के ऑर्डर दिखाओ, जे हमने कर कमला बुमरा लाइन कर, हमने कमला गोदाम लाइन कर, हमने कर कमला तो लोहा लाइन कर ऑर्डर निकल है, जेकर में कहल जाइए कि सर्वे करे के बाद में रौरे मन के दखल जमीन का संपूर्ण दखल जमीन का खतियान देवल जाए, ऑर्डर दिखाओ। तो उतने कह कर बाद में सर्वे टीम भाग गेलक। ज्यादा सवाल जवाब नहीं होलक, उतने कहले में बाद में भाग गेलक। तो रौरे मन कर गांव में जब देखलो मैं, एक तो अलग एक तो मशीन लेके आई रहन, ओकर बाद में एखन डिजिटल एक तो लाइट मिलेला, मीटर मिलेला। यहाँ से खड़े खड़े मैं होते पूरा तो निकल गांव कर किनारे के नापे सकन 1 मिनट में, कुछ सेकंड में। तो उसे टेक्नोलॉजी लेके आवत है, तो कोनो भी सर्वे टीम आवे या फिर कोनो भी तुनी का डाउट लगे ने, तो पूछबा कि दादा, का करो थीस? काले गांव वाला बाने से तो जान जाबा, गांव कर बारे होने से का नहीं जानबा कि बारे करे के। तो सबसे पहले सवाल करबा कि दादा, पे का करो थीस, ये का है के तोर साथ में जे हाथ में दिशो थे? तो कुछ ना कुछ तो कही, कुछ कह के नहीं सकलक, मतलब ठीक है, मैं और दो तीन जन के बोला तो इतना तो कह के सकबा नहीं।